जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, व्लॉग की शुरुआत करत हूँ मैं दोपहर 2 बजे, 2 बजे, करेक्ट 2 बजे हे। और वीडियो में हाँ अभी जो है स्टार्ट करत हूँ, काबर कि संगवारी हो, सुबह सुबह से मोर ना दीदी मन से बात होत रहिस हे, जानी दीदी से बात करे हूँ और कविता दीदी से बात करे हूँ, है ना। ओकर मन के कॉल आ रहिस, तो ओकर मन से बात, ओकर वजह से जो है मोला वीडियो बनाना थोड़ा सा लेट हो गया। तो मतलब अच्छा लगिस ओकर मन से बात करके, बहुत अच्छा लगता है, मतलब ओकर मन से बात होते रहथे। संगवारी, मोला ऐसे बिल्कुल भी नहीं लगे कि वो दीदी मन ह मोर यूट्यूब के हरे, ऐसे करके, मतलब ओकर मन से बात करके ऐसे लगता कि मोर सग्गे बहन है, मोर दी हरे, एकदम मतलब अच्छा से मोला जानत बहुत पहले के, ऐसे टाइप के फील होथे, एकदम अच्छा वाला। तो दी मन मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे, एकदम मोर मतलब सग्गे दी टाइप वाला फील होथे। मतलब सोशल मीडिया मिले, लेकिन मोला एकदम अपन वाला फील आथे ओकर मन से, है ना। संगवारी हो, जो है मैं हाँ जो है मड़ई में संगवारी का का खरीदे तेला आप मन ला दिखाए नहीं। मड़ई के व्लॉग थोड़ा से छोटे हो गए, फिर भी लंबा बनाऊँ ऐसे करके सोचा, फिर पूरा व्लॉग नहीं बना पा रहे हूँ मैं, हाँ, है ना। तो सोचा तो कि मड़ई में का का खरीदे तेला आप मन ला दिखाऊँ ऐसे करके। वैसे तो खउआ वगैरह खरीदे रहे हवन, कुछ कुछ गुलाब जामुन और कुछ कुछ खरीदे रहे हवन, और कुछ कुछ खाया भी है ना मना वहाँ। और सामान में का का ले हन तेला ज़्यादा कुछ तो नहीं ना संगवारी हो। मोर बहन अपन लिए सैंडल लिस हे, और मैं अपन लिए, आप मन ला बता रहा कि फोन के कवर ले एकदम प्यारा से, तो ओला दिखाऊँ आप मन ला, है ना। और जो है मैं हाँ अपन लिए पर्स ले हूँ संगवारी हो, मतलब अच्छा लगिस मोला मड़ई में, तो पर्स मतलब दुकान से खरीदे से करके सोचत रहे, लेकिन अच्छा लगिस तो फिर मैं हाँ ओकर कलर भी एकदम अच्छा लगिस तो मैं हाँ खरीद ले हूँ। मतलब ये वाले पर्स ला ले हूँ संगवारी हो मैं हाँ, एकर कलर मोला बहुत ज़्यादा प्यारा लगिस हे, तो मैं सोचा कि पर्स तो लेना छे, तो क्यों ना यही ला लिया जाए ऐसे करके। तो मैं हाँ ले हूँ एला, कैसे लगा आप मन कमेंट में ज़रूर से बताओ, मतलब बहुत ज़्यादा प्यारा लगिस हे, तो मैं हाँ ले ले। और एकर कलर भी बहुत सुंदर है संगवारी, ग्रे कलर हेवे एला। और कवर ला भी जो है मोबाइल में लगे हे, तो ओला दिखात हूँ मैं आप ला निकाल के, है ना। तो ये वाले कवर हरे संगवारी, आईना में ऐसे करके दिखाऊँ कहत रहे, ऐसे करके वीडियो में, फिर सोचा पूरा निकाल के दिखा देथे ऐसे करके। देखो कवर ला, बहुत प्यारा एकदम क्यूट लगिस कवर। और एला लिस हे संगवारी हो मोर होने वाले हबी हा, मतलब उतना टाइम जब एला ले हूँ ना मैं हा, तो ओ रहिस हेबे। मैं ओला मतलब बोले हूँ कि मोला कवर लेना है ऐसे करके, फिर वो अपने पसंद के मतलब मोर लिए दिस हे ये वाला कवर ला, है ना। एकदम प्यारा लगत हे, इमोजी वगैरह बने हेबे, बेबी करके लिखा है, ऑलवेज हैप्पी करके लिखा है। तो मतलब मोर होने वाले ह लिस हे। और जब पर्स ला लेवे ना संगवारी हो, तो ओहा नहीं रहिस हेबे, तो थोड़ा से घूमिस हे, फिर ओहा चल दिस हेबे, काबर कि ओला घर जाए बर लेट होवत रहिस ओकर कारण से। और कई झन बोलत रहिस हे का का लेवा आज अपन हब्बी करे से करके, तो अभी ज़्यादा मतलब नहीं लेवा हूँ ज़्यादा कुछ। और संगवारी हो, मोला लगाना है साड़ी में, बहुत सारा साड़ी में फॉल वगैरह, मतलब चार पाँच ठोक में लगा डले संगवारी फॉल साड़ी में। और अभी मोला एक ठोक में अउ लगाना है, है ना। तो जो है फॉल और लगात हूँ मैं हाँ, तो बहुत कंजर लगथे फॉल लगाए बर, लेकिन लगाए तो पड़ही ही, मतलब मैं नहीं लगाहूँ तो दूसरा दे ल पड़ही पैसा, है ना। सिलाई करथे ओला, तो ब्लाउज ला तो मैं नहीं सिलात हूँ, पड़ोसी मन का सिलवात हूँ अपन ब्लाउज ला। तो जो है फॉल ला मैं ह लगात हूँ खुद, है ना। तो संगवारी हो जो है, अब मतलब जे काम ला खुद कर सकथस, वो काम ला दूसरा से का करवाना पैसा, मतलब घर में तो रथों ऐसे करके ना, मैं ना खुद लगा डरो फॉल ऐसे करके ना, थोड़ा बहुत पैसा बचा लगथे संगवारी, है ना। हमर लड़की मन एकदम छोटे छोटे चीज़ ला सोच सोच के पैसा बचा के सोचथन, लेकिन लड़का मन नहीं सोचे अइसने। बाकी हमन लड़की मन सोचथन एकदम जितना पैसा हो सके, बाँच सके ऐसे करके। तो फॉल मैं खुद लगाता हूँ, ब्लाउज व्लाउज भी संगवारी सिलाई सीख गए, लेकिन मोर पास अभी मशीन नहीं खरीदे हो ना, तो ओकर वजह से मैं दूसरा ला देता हूँ ब्लाउज मन ला सिलवाए बर। लेकिन अब जो है शादी के बाद में सिलहूँ ब्लाउज, है ना। त मशीन हे तो एक साइड ला संगवारी मैं हा सिलवा लेथों फॉल के, अउ दूसरा साइड ला तुरपाई जो करना रहथे ना, ओला मैं खुद करथों, है ना। तो बच जथे, आधा पैसा बच जथे, हे के फॉल के आधा से ज़्यादा, मतलब 75% पैसा बच जथे फॉल लगवाबे त, है ना। ये हे तो मैं कहता हूँ घर में रहे तो कुछ नहीं करे, तो फिर थोड़ा बहुत बचत जरूरी है ना संगवारी हो। संगवारी हो, ये साड़ी हरे जेमे मोला लगाना है फॉल, लगाना है मोला फॉल। ये दे, देखो संगवारी, मोला ना मोर माँ हा बड़ी देखबे इसे करके काम तियार दे हे, है ना। बेंदरा बेंदरा मन आ जाथे हमर यहाँ, तो ओखर वजह से बड़ी ला सुखाए हेबे, तो ओला देखबे इसे करके बोला, तो मैं बड़ी ला देखा तो दिखा तो आप मन ला, हमर यहाँ बड़ी बना है, नहीं बताओ का बड़ी, तेला आप मन कमेंट करके बता। देखो एती ये साइड, अउ ये साइड संगवारी तीन ठो पर्रा म बनाए हे। संगवारी हो, बड़ी निकालत हूँ अभी, जो सुखा गे हेबे, का बोलथे, का बोलथे यार, पर्रा में सुखा गे बड़ी वाला निकालत हूँ संगवारी। अभी गाय आ पूरा दत गे रिहिस हे खाए बर एकदम। संगवारी हो, यही कर बैठे ना, तो एकर कारण बच गे, वरना पूरा बड़ी नहीं बचने वाला रहिस हे ना। तो चलो, एला निकालथों मैं। हाँ, निकाल देबे, इसे करके बोले संगवारी। तो मैं, हाँ, तो एला निकालत बैठे मैं, हाँ, ये दे, है ना, सुखा गे पूरा बड़ी ह। ये देखो, एक दो दिन अउ सुखोगे त हो जाही। हाँ, एक हाथ में निकालत नहीं बने, पूरा निकालथों, ओकर बाद मिलथों आप मन से। एक बात बताओं संगवारी, जब से मोर रिश्ता फिक्स होए, तब से इंसान मन ला पता नहीं का लगथे, मोला नहीं पता, मतलब सामने से कमेंट आथे कि ज़्यादा सुंदर दिखत रहे हस, और जब से तोर रिश्ता फिक्स हो गए, तब से एकदम बेकार दिखथस। तब भाई, मोला ये समझ में नहीं आया, मैं पहले का सुंदर दिखत रहे, अब का बेकार दिखथों। मतलब ये मोर कोई संगवारी, मोर यूट्यूब के मन कोई ऐसे कमेंट नहीं करे, मोर मतलब कोई आज तक कोई हेटर्स पैदा नहीं होए अतना, मतलब वीडियो सब्सक्राइबर्स होने वाले, मोर संगवारी मन 3000 होने वाले हैं, लेकिन आज तक कोई मोला ऐसे गलत सलत कमेंट कोई नहीं करे है, है ना। और सामने से भी बोल रहे, और कोई कोई सामने से बोलथे मोला कि तेहा अब अच्छा नहीं दिखस, अब बेकार दिखथस तेहा, या पायल अच्छा नहीं दिखे, पायल अब एकदम बेकार दिखथे। मोर पीठ पीछे भी बोल रहे, पायल एकदम बेकार दिखथे। अब फिक्स नहीं होइस तेकर पहली पायल बहुत अच्छा दिखे, सुंदर, और रिश्ता फिक्स होए तब से बेकार दिखथे पायल, इसे करके। तो मोला समझ में नहीं संगवारी हो, मोला ऐसे लगथे कि रिश्ता फिक्स होए के बाद में अउ ज़्यादा सुंदर दिखथों, मतलब मोला अपन आप में लगथे, है ना, काबर कि मैं बहुत ज़्यादा खुश हूँ ओकर कारण से। अउ ऐसे होथे ना कि इंसान मन खुशी में ओकर चेहरा, मतलब जब इंसान खुश रहे तब ओकर चेहरा में चमक आथे। तो मोला तो लगथे मैं रिश्ता फिक्स होए के बाद बहुत ज़्यादा खुश हूँ और अच्छा भी दिखथे मोर चेहरा, ऐसे टाइप के। लोगन मन ला ऐसे काबर लगथे कि मैं बेकार दिखथों ऐसे करके, जो भी, जैसे मोला कोई फर्क नहीं पड़े संगवारी, जैसे कि जैसे भी इंसान के शकल मायने नहीं रखे, ओकर रंग रूप ह, ओकर बिहेवियर अच्छा होना चाहिए, ओकर नेचर अच्छा होना चाहिए, इंसान दिल के साफ होना चाहिए, शकल में कुछ नहीं रखे। चेहरा के का संगवारी, आज नहीं तो कल ढल जाथे खूबसूरती, है ना। तो शकल सूरत में ऐसे कुछ नहीं रखे भाई, मतलब धीरे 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 इंसान के जो शकल चेंज होते जाथे, हमेशा जरूरी नहीं कि हमेशा वैसनेच रही, है ना। तो होते रहथे, बदलत रहथे चेहरा ह। संगवारी हो, तोर का है? तोर का है? देखो संगवारी हो, कतना सारा चिप्स लेके आ हे लड़का हा। दे ना भाई मोला रे, नहीं देस। माल में पता कर दी। ज्यादा होशियारी मत मार, खाय नहीं केहे तोला। दे। संगवारी दे, कतना सारा चिप्स पकड़, कतना खा जाऊ? सबको का खा। मत खा, खा नहीं केहे। अरे नहीं, नहीं मिले, इतना का तब उठा के ला ले, अच्छा लगा। दो तीन दिन से कुछ कुछ संगवारी, मतलब कुछ कुछ यूट्यूबर भाई मन से, दीदी मन से बातचीत होवत मोर 2 दिन हो गए लगातार कंटिन्यू। और बात होथे ना संगवारी, यूट्यूब के बारे में बात करबे ना तो आधा घंटा 1 घंटा में कुछ नहीं होने वाला। तो बात एकदम ज़्यादा लंबा चौड़ा हो जाथे। तो भाई मन से, टीके वर्मा भाई से भी बात करे हवों, विनोद भैया साथ जो रहथे ना, वो भाई से भी कल बात करे हवों मैं, हाँ। ओकर अउ जो है मोर संगी करके जेके भाई हे, जेके निषाद भाई, जे हा विधायक के चैनल चलाथे ना, ओखर मतलब वो भाई से भी मोर बातचीत होइस हे, है ना। तो शादी वादी होवत हे तो फिर कार्ड वार्ड भेजे ओकर मन करा, तो ओखर मन से भी मोर जो है बातचीत होइस हे, है ना। तो ये रहिस संगवारी आज के छोटे वीडियो, छोटे से वीडियो, छोटे से ब्लॉग। कैसे लगिस आप मन ला कमेंट में ज़रूर से बताहू। और वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक, प्यारा प्यारा कमेंट, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दू। और चैनल में अगर नवा संगवारी हो तो चैनल ला ज़रूर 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 से सब्सक्राइब कर दू संगवारी हो, काबर कि मोर शादी वाला ब्लॉग जो है आने वाला है, शॉपिंग वॉपिंग वगैरह कुछ कुछ वाला। तो ओकर ब्लॉग आप मन ला देखना है तो मोर चैनल में बने रहना है और मोर चैनल ला ज़रूर से सब्सक्राइब करना है। तो मिलते हैं संगवारी नए वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।